मोनसे समनिफ्राय बोसोर बोसोर जोङो बिजेपि हान्जायाव दङमोन दिनैहाय जोङो बिजेपि हान्जायाव थानानै गोबां जोङो दोलोनि माखासे बिथोनफोरखौ मानिनानै सोलिनानै जों बिजेपियाव खामानि मावबोदोंमोन दिनै फैयै फैयै दिनै मोनसे समावहाय दिनै बिजेपिनि माखासे नीति आदर्श जितु खोथा बुंनाय बे खोथा बुंनायखौ जोंबो मानिदोंमोन नाथाय गेजेर ससेयाव बे नीति आदर्श बे गैयि जालांदों अबहेला जालांदों जायनि थाखाय जों दिनैहाय दुखु मोननो गोनां जादों जायनि दिनाव दिनै जोङो नैबे बिपिएफ हान्जायावहाय जोङो दिनै जयनिं जाफैनो गोनां बेबायदि बाध्य जादों आरो जोङो दिनैहाय 40 जन फैदों बेयाव जोङो 40 जन गासै बेयावहाय माखासे लिडारफोर दङ जिहेतु डिस्ट्रिक्ट लेभेलनि ओबिसि मोर्चानि जेनेरेल सेक्रेटारि अनन्त डेका आरो लोगोसे जोंनि धनस्री जे कन्स्टिटिउन्सिनि TSLC भाइस चेयारमेन सोम्बा बसुमतारी बिथां दङ आरो लोगोसे मण्डलनिनो प्रेजेन्ट भाइस प्रेसिडेन्ट केशव सेट्रि बिथां दङ आरो लोगोसे सेक्रेटारि मण्डलनिनो जे दिपाली बसुमतारी दा बिथांमोन दङ आरो लोगोसे गोबां आरो बिदिनो बिबानगिरिफोर आरो फैबावनो गोनां बेबायदि दङ खोब बावैनो बे माने सफैगोन आङो उदालगुरि जिल्ला किसान मोर्चानि जेनेरेल सेक्रेटारि आरो लोगोसे आङो धनस्री मण्डलनिनो बारग' आफादगिरिमोन फैबाय थानाय समाव जिहेतु बिपिएफ दलाव जिबायदि नीति आदर्श दङ बे नीति आदर्शखौ मानिनानै सोलिलांनानै जे जों रायजो राजानि थाखाय जों हेफाजाब खालामलांनो होननानै जोङो जिहेतु दिनै बिपिएफ हान्जायाव जोङो जयनिं खालामफैदों थ' बेबायदिनो जोङो हाजासेखौ जोङो रायजो राजानो सहयोग थाफानानै रायजो राजाजों थाफानानै जों खामानि मावलांनो थाखाय जोङो बेखौ आखायाव लादों আজি আমাৰ ধনস্ৰী সমষ্টিৰ কাৰণে খুব ভাল দিন কাৰণ আজি বহুত আমাৰ বিপিএফ দলক ভাল পায় বিজেপি দলৰ পৰা যি ধৰণৰ যোগদান কৰিছে খুব ভাল এটা আৰু তেখেতসকলে মানে বিপিএফ দলক ভাল পাই ডাইৰেক্ট যোগদান কৰিছে কাৰণ আহি থকা দিনত তেখেতসকলে বুজিব পাৰিলে যে মানে আহি থকা দিনত চৰকাৰ কাৰ আহিব সেই হিচাপে তেখেতসকলে গম পায় আজি হাগ্ৰামা ছাৰৰ লগত একেলগে 40 জন বিজেপি দলৰ পৰা আহি আমাৰ বিপিএফ দলৰ লগত যোগদান কৰিলে গুৰুত্বপূৰ্ণ কোন কোন আছে ইয়াত আমাৰ এছটি মোৰ্চাৰ মানে বিজেপিৰ এছটি মোৰ্চাৰ আমাৰ প্ৰেচিডেণ্ট না জেনেৰেল সেক্ৰেটাৰী আমাৰ কিষাণ মোৰ্চা কি নাম আছিলে নামটো মোমেণ্টু ডিমাৰী আৰু ভৱেন ডিষ্ট্ৰিক্ট প্ৰেচিডেণ্টৰ আমাৰ কিবা আছিলে সেক্ৰেটাৰী মানে ভৱেন বড়ো তেখেতসকলে আমাৰ দলৰ লগত আহিছে বাকী সদস্যসকলে আছে ভাল দিন আমাৰ বিজেপিৰ পৰা 40 জন বিজেপিৰ পৰা 40 জন আহিছে আৰু বেলেগ দল আৰু অন্য দলৰ পৰা আহিছে বহুত মোৰ সমষ্টিৰ ফালৰ পৰা মানে বিজেপিৰ ফালৰ পৰা 40 জন আহিছে ধনস্ৰী সমষ্টি এতিয়ালৈকে অহা নাই আহিব চাগে তেখেত বৰ্তমান বিজেপি দলৰ পৰা চব আহিছে আৰু থেংক ইউ